प्रधान जी सुनी। चार फेरा गईला पे अंगूठा लगत बा, रोज रोज डाउन सरवर वे रहत बा। बतावा एक कोटेदार सही है ना? अरे चोरवा कही काम है, कही 8 बजे खुली 10 बजे। हाँ सुना, चार फेरा गईला पे अंगूठा लगत बा, रोज रोज डाउन सरवर वे रहत बा। घामे लाइन लगावेला बथत मोर कपरवा बा, गेहूं केहू के न देला भरत अपन घर बाबा। रोज सर